रविंदर दीवाना आप सब लोगन के पाँव छू के प्रणाम करतानी। अपना आजमगढ़ जिला के ऊपर एगो सुंदर गीत लेके आइल बानी और जौने गाना के म्यूजिक हमरे के सेठी भाई देले बाड़न। तो गाना के सुन के बताई कैसन बा। हमारे यहाँ के बारे में सुनो तो हमार छोटा सा परिचय बा गीतिया।